खोरी जा री रिश्वतखोरी, सनातनी शो कॉज पर जब लाभ मिलेगा सब सारा। मार दे अंडे यार। भाई, फिर तो अस्पताल बंद होने थे यार, जब देश अरे, फिर गलत बना रखे हैं मेरे भाई। अरे, मेरी बात सुनो। अस्पताल, जायज बात होगी, अस्पताल बंद होने थे भाई, अस्पताल। एक बात देश पड़्या यार अस्पताल में, पागल है यार दुनिया। भाई राम के कदे न्यू कहा करता मैं भगवान हूँ। अच्छा। हैं? तो उस टाइम पर मान्या भी तो कोनी, ये मूर्ति बना के उकी पूजा कर। लेकिन भगत सिंह तो यार देश खातर जेल में गए थे। हाँ, देश खातर ही जान दी। देश खातर हुई थी भगत सिंह। सुन भाई, भगत सिंह आया था, भगत सिंह आया था देश खातर। सोचण की बात सै। इब न्यू कहूंगा भाई, श्री राम अपना स्वार्थ में संत नहीं है, कोई एंड बैंड संत नहीं है। संत रामपाल जी महाराज वास्तविक में। स्वैग मीडिया देखण वाले सारे दर्शकां नै जय गिल कुराड़ की ओर तै राम राम। गांव डाया हिसार में इस टाइम मौजूद हूँ। आप लगातार वीडियो देखण लाग रहे हो संत रामपाल जी का जो प्रोग्राम चल रहा है। हाँ जी, राम राम जी, नमस्कार। नमस्कार। अच्छा, के कुछ कहना चाहोगे जो मतलब कि पाइप बांटे हैं, किसानां की जो हेल्प करी है? ये खाली पाइप बांटने और किसानों की हेल्प करने का मुद्दा नहीं है। अच्छा जी। हाँ, ये एक इंसानियत कर्तव्य है। अच्छा जी। मानव धर्म है। अच्छा जी। वो मानवता के आधार पे इतने बड़े कार्य हो रहे हैं। मानव धर्म पर है। हाँ जी। ठीक है। अच्छा, वो संत जैसे कि आपां देखां और भी हैं, और कोई भी कोनी इस मुसीबत में आगे आया। देखो, वो नहीं आया, वो उनका कर्म है। हाँ, हाँ, हाँ। क्यों नहीं आए, किस लिए नहीं आए? इनको अपने बच्चों का दुख दिखाई दिया तो बच्चों के दुख में शामिल हुए। और काफी टाइम तै आपां देखां हां जेल के अंदर बंद है, इस बात पर आप क्या कहना चाहोगे? भाई, जेल में तो कृष्ण जी भी गए थे, अच्छा। जेल में तो गुरु नानक साहब भी गए थे, जेल में तो जितने भी आप देखोगे ना, जो अच्छे कर्म, भगत सिंह है, उनको फांसी तोड़ा गया, सुभाष चंद्र बोस को। अब आप देखो ना, जिन्होंने भी जनहित काम करे, उनको सिवाय दुख के कुछ मिला है? जैसे एक फल वाला वृक्ष होता है, उस फल वाले वृक्ष को जो है ना, ईंट, पत्थर और लाठी मिलते हैं, ना कि उसको कोई जो है ना, बढ़िया तरीके से उसको, वो जो उसका माली होगा वही उसको सींच सकेगा, अन्यथा फल खाने वाले तो लठ मारेंगे भाई, डले मारेंगे। भाई राम राम छोटे। राम राम भाई। के नाम भाई का? अभिषेक नाम है भाई। अभिषेक भाई, जैसे ताऊ जी ने तुलना करी है कि भगत सिंह जी जेल में गए और श्री कृष्ण जी जेल में गए, उनके साथ तुलना करी है, क्या या तुलना ठीक बणै है? भाई, भगत सिंह तो देश खातर जेल में गए थे, हाँ। तो ये तो देश खातर थोड़ी गए हैं जेल में। किसे सरकार ने क्यां तै जेल में गेरा है ना, किमे केस से होया है जद जेल में गेरा है, अच्छा, कोई कारण खातर जेल में गेरा है। अच्छा, एक बात और बता, जैसे किसानां तै कहा पाइप दे, हाँ भाई, पानी लिकड़्या, अपना गेहूं भी ला। हाँ, तो एक बार जो बरवाल में इन्हें पकड़्या गया ना, हाँ। जद लोगां की 20, मतलब किसी के 2 किल्ले थे, 1 किल्ले थे, गेहूं पे मतलब सरकार गई है, हाँ। तो गेहूं खराब हुई है लोगां की, जद, हाँ। इन्हें पकड़्या गया गुरु जी नै, हाँ। जद पकड़्या गया है, तो, हाँ। लोगां नै उन्हें खाण खातर दाणे कोनी थे भाई, उन्हें दाणे देणे चाहिए थे। अच्छा, उन्हें दाणे देणे चाहिए थे। हाँ, जद कोनी ध्यान दिया भाई, जद ध्यान देना चाहिए था ना। ठीक है, अपना कौन सी क्लास में पढ़ो भाई साहब? मैं 12वीं कर राखी भाई। भाई, भाई नै 12वीं कर राखी, अपना क्या नाम है भी? मेरा अंकित है। अंकित, कौन सी क्लास में हो गया? मैं बीए सेकंड ईयर में। अच्छा, एक बात और बता दे दो मेरे तै, बीए सेकंड ईयर में के के सब्जेक्ट हैं? सब्जेक्ट का क्या करा, मेरे तो कॉलेज छोड़ दिया ही। कॉलेज छोड़ दिया, चल कोई बात कोनी। भाई, मेरा सिलेक्शन हो गया आर्मी में ही पे। चलो बधाई हो, कांग्रेचुलेशन भाई। या इतनी पब्लिक देखण लग रहे हैं भाई, ये आधे भगत भी हैं, आधे जगत भी हैं। क्या तन्नै इतनी पब्लिक न्यू देखी है जो बीड़ी नहीं पी रहे, हुक्का नहीं पी रहे, बिल्कुल शांत स्वभाव तै बैठे हैं? दिल तै बता दे। देखी है भाई। कड़ै देखी? मंदिर में। मंदिर में देखी है? हाँ। बिल्कुल है भाई। हाँ जी, आप भी कुछ बोलोगे भाई? क्या? आप भी किमें बोलोगे? बोल रहे क्या है? हाँ? ये कहना चाह रहे? किमें कोनी कहना चाहता भाई। अच्छा, सही काम करे है, गलत करे है, न्यू तो बता, दिल की बात बता। काम भी सही है भाई, यो भी काम, लोगां के घरां में पानी बड़ गया था भाई, लोगां के घरां में पानी बड़ गया था, वो पानी कढवाया है भाई, यो भी काम सही है भाई। अच्छा। लोग किसानां की बहुत आड़ै भी मदद करी भाई, किसानां की। राम राम भाई। सच्चा है भाई। के नाम भाई का? विशाल भाई। अच्छा, तो यो आज प्रोग्राम चल रहा है, यू भाई न्यू कहा है, भगत सिंह के साथ तुलना ना करो, तम श्री कृष्ण जी के साथ तुलना ना करो। भाई, क्यों ना करां? अच्छा। जो भी अवतार आया है, हाँ। उनने सबने संघर्ष करया है। हाँ। इब श्री कृष्ण जी आए थे, कदे कोई मारण खातर आया था, कदे कोई मारण खातर आया था, संघर्ष किसने नहीं करया? हाँ। इब राम जी थे, अगर वे जिंदा जी नै राम जी कोई भी भगवान कोनी मानना था। हाँ। क्यों नहीं मानना था? उनके घर आले कोनी मानना थे। हाँ। क्यों नहीं माने थे? अगर राम जी नै भगवान मानते ना, तो जो माता जी थी उनकी, वो 14 वर्ष का वनवास नहीं भेजती उनको। अच्छा। और जैसे कि कृष्ण जी ने भी जीता जी कोई भगवान नहीं माना था। क्यों नहीं माना था? कौरवां, इब न्यू बोले, लीला नै कोई ना माना था। और इब कौरवां की सभा में श्री कृष्ण जी ने अपना वास्तविक रूप भी दिखा दिया था, बिल्कुल। लेकिन फिर भी ना कौरवां की सभा में कोई भी ना भगवान नहीं मान रहा था। ठीक है। अगर कौरवां की सभा में भगवान मान लेता ना, ठीक है। तो युद्ध होना ही नहीं था। इसलिए आज संत रामपाल जी महाराज जिंदा जी नै कोई भगवान नहीं मान रहा, वे तो कौरव है। अच्छा, यू भाई न्यू कह रहे, न्यू कह भगत सिंह गेल्यां तुलना श्री कृष्ण जी के साथ तुलना, न्यू ताम तो फद्दू बना रहे हो देश का। परमात्मा एक वाणी है। हाँ। गोवर्धन श्री कृष्ण धारो, हाँ। द्रोणागिरी हनुमंत, हाँ। शेषनाग आपे बताऊं पुराणां म्ह के पूरी पृथ्वी ठा रहा, इनमें कौन भगवंत? इब न्यू कहेंगे बा शेषनाग अर हनुमान गेला तुलना ना करो, हाँ। या किमे बात थोड़ी ना है। जब पहाड़ ठाणे तै भगवान होंदा हो, तो आज बड़ी बड़ी JCB सारे नाल बांधण लाग जावां। हाँ। सोचण की बात सै, जब तक डिस्कशन नहीं होगा, वेद शास्त्र तै अनुकूल नहीं होगा, हाँ। इतना भाई उसका निर्णय नहीं निकलेगा। संत रामपाल जी महाराज ने पाखंड की धोती ही पाड़ दी है ज्ञान में। अर संत रामपाल जी महाराज नू नहीं मिथ्या ज्ञान देंदे हो। चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण में कबीर साहब को सिद्ध कर दिया है, कबीर भगवान आ रहा है। अर संत रामपाल जी महाराज के ये मिथ्या संत नहीं है, कोई एंड बैंड संत नहीं है। संत रामपाल जी महाराज वास्तविक में संत है। अच्छा। संत रामपाल जी महाराज पै हजारों भविष्यवाणी सटीक बैठ रही है, सेट है, जब संत है। और एक वाणी, एक मिनट भाई साहब, हाँ भाई, बताता हूँ, ये बताता हूँ, ये तो या ये किमे को तो किमे कर रहा है। ना भाई, ये भी सही बोला, लेकिन भगत सिंह तो यार देश खातर जेल में गए थे। हाँ, देश खातर जान दी थी। देश खातर हुई थी भगत सिंह। सुन भाई, भगत सिंह आया था, भगत सिंह आया था देश खातर। हाँ। सोचण की बात सै। हाँ। इब न्यू कहूंगा भाई, श्री राम अपना स्वार्थ में गया था बनवास भोगण। हाँ। ठीक है, कहेंगे इनने की मुंह तै भी लिकड़ आओगी या मेरे तै भी लिकड़ आओगी, सोचण की बात सै। इब श्री कृष्ण ने न्यू कहूंगा भाई, श्री कृष्ण जेल में गया था, उसका मामा डाल्या था। हाँ। सोचण की बात सै, जब भगवानां पर सवाल ठाण लागे, सिस्टम अलग हो जाएगा। मगर जो ये भगत सिंह की बात करे भाई, भगत सिंह ने देश को आजाद कराया, बहुत बढ़िया। अपने बरगा कोई, भगत सिंह बरगा सूरवीर नहीं है पूरे देश में। अरे, एक सोचण की बात सै फिर, संत रामपाल जी महाराज ने जरा भगत सिंह ने तो देश को आजादी दिलाई थी। आड़े संत रामपाल जी जेल में बैठे, पाखंडवाद से आजादी दिलाने, हाँ। भ्रष्टाचार से आजादी दिलाने और आध्यात्मिक ज्ञान से आजादी दिलाने। संत रामपाल जी महाराज आध्यात्मिक ज्ञान में खाल तार रखी। जकर भगत सिंह ने अपनी छाती अड़ाई थी ना भाई, आण दे गोली, देश को आजाद करावांगे। ऐसे ही संत रामपाल जी ने जेल में बैठ कर डूंडा ठा दिया। बंदी छोड़ सतगुरु रामपाल जी भगवान जी की जय हो। खंडाला की। सुन ले मेरी बात है, तो पढ़े लिखे भी यार, नौकरी पे भी लेके ये किमे कोई भी तक बाबा यार, अपना यार है। अच्छा। हाँ, उसकी जय नहीं बोला है तो और किसकी बोला है? भोला बाबा नहीं मानना। और तो भी माने भोला। देखो, ये भी इनने भोले कहना रहे। ये भगवान ने भोला बताओ, बता। भोला का मतलब क्या है? किसी जन की क्या का बेरा ना हो। भगवान ने भोला कहने लगे तो बता, शिव जी का अपमान खुद करने लग रहे हैं। शिव जी भगवान के नाम देख, भोला, शंकर, महाकाल, सोचण की बात सै। इब कावड़ ल्यावेंगे जब तै न्यू करेंगे बम, बम, बम भोले। शिव जी का कित्ते भी शिव पुराण में प्रमाण नहीं है, बम कोई मंत्र ही नहीं है, अच्छा। खामखा बम है। हाँ। एक फेर बात सोचण की है। हाँ, एक बार तू बता, हाँ। पुराण में रामपाल का नाम है? पुराण में कोनी है। हाँ, फिर तेरी बात ही तू बता। मेरी बात सुन तू भगवान, हाँ। इतनी न्यू कह था भगत सिंह। डिबेट राम तै करो, भाई, लड़ना इतनी न्यू कह था तू भगत सिंह गेल्या डिबेट ना, भगत सिंह गेल्या ना तुलना करे। ये तू भोला गेल, ये सीधा सीधा भोला गेल्या तुलना करण लग रहा। मैं ले गया हूँ, मन्ने न्यू कही है, मन्ने न्यू कही है। सीधी राम का गेल तुलना तू करण लग रहा, कृष्ण भगवान गेल तू करण लग रहा। भाई, जैसे कि सिस्टम के है, भोला है, इनके भाई मंत्र दे है कभी संत रामपाल जी महाराज। इब यार कुत्ता है, कुत्ता ने न्यू करे जाइए, तू, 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 कुत्ता कोनी आवे। इब शिव जी ने तो जमा न्यू इतनो बताया यार, शिव जी कोई भिखारी थोड़ी ना है। चमन्नी की अगरबत्ती लांगे, शिव जी मेरे ती यो दिए, शिव जी न्यू कोन दे भाई। शिव जी का कोई मूल मंत्र है, वो संत रामपाल जी महाराज दे रहे हैं, शिव जी भगवान हमने दे रहा है, क्योंकि शास्त्र अनुकूल भक्ति बताओ। संत रामपाल जी महाराज गीता अध्याय 15 श्लोक 1 से 4 में प्रमाण दे रखा है। ब्रह्मा विष्णु महेश की भक्ति बता रखी, ऊर्ध्वं मूलमथ शाखम्, संसार रूपी लटकौड़ा पीपल का वृक्ष उल्टा है, जो इके विभाग बता दे असली तत्वदर्शी संत है। संत रामपाल जी महाराज ने बताई है। बात सिद्ध कर दे भाई, हम कोई सनातनी विरोधी नहीं है, हम रामकृष्ण जी की भक्ति करां, भक्ति क्यूकर करां हां। संत रामपाल जी, एक बार यो खुलासा देख लो भाई। ये मंत्र दे है, ये मंत्र दे संत रामपाल जी। पंचदेव की भक्ति करां हम, परमात्मा की वाणी है, तीनों देवा कमल दल बसै। ताऊ है, ताऊ राम राम। राम राम जी। सच साहेब। अच्छा। हाँ। ये सही कह रहे हैं कि ये बालक बहकाए तो नहीं लाग रहे? सही कह रहे हैं, ये एक एक बात सही कह रहे हैं। अच्छा। जो हमारे वेदों में लिखा है, हम सनातनी है, अगर सनातनी है तो अपने वेदों को ही मानना चाहिए हमें, अपनी गीता को मानना चाहिए, हैं? देवी पुराण को भी माननी है, शिव पुराण को भी मानना चाहिए, 18 पुराण उनको सबको मानना चाहिए, नहीं मानना चाहिए? मैंने भी 51 कांवड़ चढ़ा रखी, मैं भी इसी वो में था। और मैं ये ऐसी जगह गया था, ऐसे कोई भी सत्संग नहीं छोड़ते जहाँ पर नहीं गया था। राधा स्वामी में से लेके गुरजा गुरुदेव में भी, और सब में भी गया था। अब ये कहते हैं भाई बुराई करते हो, मैं बुराई नहीं करता। आपके घर की मैंने रोटी खाई है, मैंने कहीं दाल से खाई है, तो आपकी बुराई थोड़ी करी मैंने, हैं? बुराई नहीं करी ना। नहीं, इस भाई ने या बात तेरा बढ़िया था भाई, मतलब कि महापुराण में शिव जी का नाम है, या तेरे बात में पॉइंट। हाँ, फिर भाई रामपाल का नाम कोनी उसमें, क्या है? मेरी बात सुन, मेरी सुन। हाँ, बता भाई। सबसे पहले तो इनके भ्रम सारे दूर कर दिए जाएंगे। ठीक है। इन्होंने कहा राम कृष्ण जी के साथ तुलना कर रहे हैं। हाँ। तो तुलनात्मक तरीके से देखें तो राम कृष्ण जी में और संत रामपाल जी महाराज जी में क्या अंतर है? राम कृष्ण जी माँ के गर्भ से पैदा हुए, हाँ। संत रामपाल जी महाराज जी माँ के गर्भ से पैदा हुए। हाँ। पुराणों में कहीं भी, किसी भी पुराण में, अगर वेदों की बात करें, वेदों में भगवान की महिमा बताई गई है। वेदों में कहीं भी भगवान विष्णु का, भगवान शिव का, भगवान कृष्ण का, राम का कहीं भी नाम नहीं है, बल्कि वेदों में कबीर परमेश्वर जी का नाम है। और ये कह रहे हैं कि पुराणों में कहीं भी रामपाल का नाम नहीं है। रामपाल जी कभी भी नहीं कहते कि अपने आप को कि वो भगवान है। अच्छा। उनके गुण बताते हैं कि वो भगवान है। और हम कबीर साहब जी की वाणी पे चलना है। हाँ। कबीर साहब जी की वाणी है कि गुरु गोविंद दोनों खड़े, काके लागू पाए। अच्छा। और बलिहारी गुरु आपने जिन गोविंद दियो बताए। ठीक है। हाँ भाई, तो तेरी बता। भाई राम के कदे न्यू कहा करता मैं भगवान हूँ। अच्छा। हैं? तो उस टाइम पर मान्या भी तो कोनी, ये मूर्ति बना के उकी पूजा कर रहे, उस टाइम पर किसने मान्या? सारे राजा मान्या करते उस टाइम पर। मन्ने देखे भाई, मन्ने पिछला प्रोग्राम में देखे था, मैं मूर्ति पूजा था, मैं खुद करो। इब भी देख लेगा तो, या तो इब भी देख लेगा, मगर परमात्मा ही दया तो एक बात बताना चाहूँ, इब इन तै बस सोचने की बात है, हिंदू हो, हाँ। सनातनी हो, हाँ। नू बताओ भाई, ब्रह्मा विष्णु महेश की उत्पत्ति हो है कि नहीं होती, बता एक बार। हो है। खड़ा हो है, कौन सी पुराण में? माता पिता का नाम बता। अरे तू रामपाल का माता पिता का नाम बता फिर। रामपाल जी का तो बता दे। तो उनकी माता जी थी। रामपाल महाराज जी के माता जी का नाम चंद्रो देवी है और उनके पिताजी का नाम नंदराम लाल है। लेकिन आप लगता है कि यार, ये क्या, किसी बात अरे भाई, मैं शिव जी का प्रमाण दूंगा, रुक एक बार, मैं शिव जी का प्रमाण दूंगा। देवी पुराण 13वें स्कंद में इनकी उत्पत्ति बता रहे, खुद विष्णु भगवान ने कहा, "हे माँ, तुम सी शुद्ध स्वरूपा हो, ये सारा संसार तुम ही से उद्भासित हो रहा। मैं ब्रह्मा और शिव तुम्हारी कृपा से यहाँ पे विद्यमान है, हमारा तो आविर्भाव मतलब जन्म, तिरोभाव मृत्यु हुआ करती है, हम अविनाशी नहीं है।" खम्मे खां नू करया करते मृत्युंजय, खम्मे खां नू करया करते मृत्युंजय कालंजय। अरे मृत्युंजय नाने शिव जी भगवान है, भस्मासुर का आगे होगा कोनी बात रे। भस्म कंडा सोचने की बात है यार, अविनाशी हो जाने स्यामी खड़ा हो जा, कोडे शक्ति हो, नू कह मार मने। शिव जी भगवान उसका आगे क्यों भाजे थे भाई? सोचने की बात से, उन्हां नू बेरा था नाश हो जाएगा। क्यों? भस्म कड़ा शिव जी का और वह शक्ति उन्हां नू बेरा नाश कर देगी। तो भाई अपने ये भी अविनाशी नहीं है। खुद कबीर भगवान आया था, माँ की कोख से जन्म नहीं लिया। अपने वेदां में लिखा है, ऋग्वेद मंडल नंबर 9, सूक्त नंबर 96, मंत्र नंबर 17, 18, 19, 20 में प्रमाण है। कबीर साहब है, सहज शरीर प्रगट होगा पृथ्वी पर, लीला करता हुआ बड़ा होता है, ना माँ की कोख से जन्म लेंदा, सहज शरीर उल्टा चला जाओ। कबीर भगवान है। 700 साल सतगुरु रामपाल जी भगवान जी की जय हो। 700 साल पहले वो कबीर भगवान करके जा रहा है। तो आज तक श्री राम, श्री कृष्ण, विष्णु भगवान, शिव जी भगवान ना पर नहीं होया वो काम, सब कबीर परमात्मा करके। भाई बेरा के बदत्ता में जो इसका नाम ले रहे हैं रामपाल, उसने तो मेरे को भगत है और उनकी को तो मैं जगत है, you के मैटर है तारा। बोले मैं बताऊंगा भाई, जो करे एक है संत रामपाल जी महाराज, एकला भगत के गुरु नहीं है। इब नू लिख दे गुरु जी भगत गुरु, भगत में तो वो संगत है, संगत our है। जगत मतलब नू लिखा हुआ जगत गुरु तत्वदर्शी। जगत का मतलब पूरा जगत आ गया, क्योंकि एक वाणी भी आवा परमात्मा की, सिद्ध तारे पिंड अपना, साधु तारे खंड, साचा सतगुरु जानियो जो तार देवो ब्रह्मांड। पूरा ब्रह्मांड में, रामपाल जी भगवान। पूरा ब्रह्मांड में, पूरी पृथ्वी में एक संत, संत रामपाल जी महाराज तार सके है। आज विश्व में प्रमाणित संत है संत रामपाल जी महाराज, अनेकों भविष्यवाणी संत रामपाल जी महाराज और भाई, इनसे एक चैलेंज है, इनके धर्म गुरुआ तो चैलेंज है, जो हिंदू धर्म चला रहे हैं, एक सवाल का उत्तर दे दियो, कौन ब्रह्मा का पिता है, कौन विष्णु की माँ और शंकर का दादा कौन है, हमको दो बता। इसका जवाब का, सवाल का जवाब दे दियो भाई, मान ले हम विद्वान हो। अब ये देखिए, ये बार बार रामपाल का नाम ले रहे हैं, तो कौन कह रहा है कि रामपाल फिलहाल पृथ्वी पे है? संत रामपाल जी महाराज जी 1997 में उनको सशरीर स्वर्ग चले गए। उनको मतलब कि मानसरोवर पे उनकी आत्मा को अलग करके कबीर परमेश्वर जी ने उनको सतलोक भेज दिया, उनका सतलोक गमन हो चुका है। अच्छा। और फिलहाल संत रामपाल जी महाराज जी के रूप में कबीर परमेश्वर जी बैठे हैं। एक मिनट भाई, चुप हो जाओ भाई, एक मिनट। गंगा में भी मिलता है। तो जेल में नहीं मौका पे, इसका मतलब रामपाल कोनी, कोई और है। हाँ, सहसरी जाओगे भाई। भगवान शक्ति। शरीर नहीं पाओगा, सहसरी जाओगे। लेगा यार आदमी। अरे तू सुन तो ले, तमे सुन तो ले, ये न्यू कहवै है, बोले उनके धोरै सुनो भाई इनकी भी, भाई, सुनो, सुनो भाई इनकी भी। न्यू कहवै बोले उनके धोरै वाणी है भगवान तै मिलण की, है ना? ये कहवै है, तेरे सामने कही है। तो यार देश पागल हो रहा है या दुनिया परेशान। किसान आए, किसान बचाए, मजदूर आए, मजदूर बचाए, गरीब आए, गरीब बचाए। तारी सुनिए पूरी, इस भाई की भी सुन ले तो। भाई, न्यू कहवै है, उनके धोरै वाणी है भगवान तै मिलण की। देश परेशान है भाई, कोई क्यां खातर परेशान है, तो उनके धोरै चले जा, भगवान तै मिला दे, सारी परेशानी दूर हो जाएगी। तो किन्ना है, क्यां तै कोनी मिला था भगवान? मेरी माँ ऑटो इसमें एक्सीडेंट में मेरी माँ मारी जावै रे, हकीकत बता रहा हूँ। ऑटो ठुकणा था न्यू, और संत रामपाल जी महाराज ने उस ऑटो का मुंह वापिस फेर दिया, पाछे पिछला हिस्सा उसके तळै मेरी माँ दबी। सोचण की बात है, फुल सवारियां भरया था। वो टेम्पू कुकर सरक्या, एक बुड्ढी लुगाई पर, सोचण की बात है, घास लेण जा रही थी, जो साथ में साथण जा रही थी, रोण लागी थी के मर गया। तो संत रामपाल जी महाराज का जयकारा लाया मेरी माँ ने। टेम्पू में हलचल हुई, अर वा निकल के आई, our new बोली, थम रो ना, मैं तो जिंदा हूँ। यो भगवान आ रहा है, बंदी छोड़ सतगुरु रामपाल जी भगवान की जय। न्यू बता दी, जो फिल्म में शूटिंग हजारों प्रमाण दे, हजारों प्रमाण है। कैंसर के रोग के ठीक करे हैं, कैंसर के रोग ठीक करे हैं। भाई, देश का कैंसर वैक्सीन भी बनाई होगी फिर तो रामपाल ने। ना, ना, ना। वो वैक्सीन लगाओ, देश में कैंसर फैलण लग रही है भाई, फिर देश को हो रही है कैंसर है, तो देश को मारो मंत्र है। हाँ भाई। भाई, जो यो कहो है भाई, कैंसर खातर करया है तो भाई, तो कैंसर खातर फिर भाई मंत्र ले आओ भाई। हाँ, तो यार, के कहो तो? ले आ, कहो तो कुछ कैंसर का इलाज करया। अस्पताल में चाल क्यों चाल रहा है? कौन बोलता? कौन बोलता? अरे हाँ भाई, मेरी मौसी का सागी छोरा ले, मेरी मौसी का सागी छोरा। अरे आड़े नला सकूं। कैंसर की गांठ थी आड़े, संत रामपाल जी महाराज से नाम दीक्षा ली, आज कैंसर का नामो निशान नहीं है, नला सकूं हूँ। प्रत्यक्ष में प्रमाण है, आड़े आ रहा मेरा भाई, मेरी मौसी। फिर रामपाल। उनकी शरण मत जाओ। अच्छी बात करे यार, इब न्यू कहा भाई, इब न्यू कहा भाई, कानून ने क्यों मानूं? संविधान में लिखा जा तो मानना पड़ेगा। ऐसे ही संत रामपाल जी महाराज की भक्ति लो, वो संविधान मानना पड़ेगा। चोरी जारी रिश्वतखोरी, सनातनी 100 कोस पर जब लाभ मिलेगा सब सारा। मार दे हंडे यार। भाई, फिर तो अस्पताल बंद होने थे यार, जब देश अरे, फिर गलत बना रखे हैं मेरे भाई। मेरी बात सुनो। अस्पताल, जायज बात होगी, अस्पताल बंद होने थे भाई, अस्पताल। एक बात देश पड़ा यार अस्पताल में, पागल है यार दुनिया, पागल है क्या दुनिया? मेरी बात सुन भाई, छोटी बात है। संत रामपाल जी महाराज ने नहीं, अरे छोटी मेरी बात सुन ले भाई, इनकी सुनी, मेरी सुनी। एक अपनी भविष्य मालिका पुराण है, ना वा संत रामपाल ने छापी ना और किसी ने। हाँ। बड़े बड़े मंडलेश्वर पल्ला होकर जा लिए, उनने छापे उड़ी है वा। उसमें भविष्यवाणी भी है भाई, आप आज तक सुना करते चार युग। ठीक है। तो संत रामपाल जी महाराज पे एक भविष्यवाणी हो रही है उस भविष्य मालिका पुराण में। हाँ। उसमें नू लिख रहा है, एक संत हाँ। कलयुग में, हाँ। सतयुग का दौर ल्यावेगा। हाँ। और वो जाट वर्ण में पैदा होगा। रामदेव रासी, हाँ। गुग्गा मेड़ी, हाँ। उसने भविष्यवाणी में, हाँ। प्रमाण है, हाँ। 2400 प्रमाण पुस्तक में प्रमाण है, जाट वर्ण में पैदा होगा, कबीर साहब के गुणगान करा, चारों वेदां में कबीर को भगवान सिद्ध कर देगा। एकला अपने वेदां में प्रमाण नहीं है इस चीज का, कबीर साहब को भगवान सिद्ध करया, कुरान में ही प्रमाण है भाई साहब, जो नु कहा करते हैं, सबका मालिक एक है। हाँ। कुरान में प्रमाण है, सूरत फुरकान 25 आयत नंबर 52 से 59 में स्पष्ट कर रखा, जमीन और आसमान के बीच में सब कुछ है, 6 दिन में पैदा किया, 7वें दिन तख्त पे जा विराजा, वो बड़ा अल्लाह कबीर है। बात मान गया, जो बताओ, बड़ा बहुत सारे बंदे वीडियो देखने लग रहे हैं और वह मौजूद भी है, इतना कोई सा और भाई है तो नाम कोनी ले रहा। मैं कोनी ले रहा भाई। तो को नाम और कौन सा है भाई यार? कौन सा है को ले रहा भाई, सीधी बात है। तो भी तेरा क्या कहना है फिर इस बात पर, जो ये कहना है भगवान है या नहीं? कोनी। कोनी। तेरा बता भाई। कोनी भाई। कौन सी क्लास में तो? रामपाल भगवान है, कौन कुछ कोनी भाई भगवान है। अच्छा, भगवान कौन है? भगवान तेरी नजरा में? मेरे माता पिता भाई है। क्या बात है, गजब है यार। तेरी नजरा में भाई? माता पिता। अच्छा, ये माता पिता ना कह रहे थे, हम रामपाल ना कह रहे हो। श्री राम, श्री राम आए थे ना, परमात्मा बताओ भाई, राम कृष्ण से कौन बड़ा? इनने भी गुरु कीन। अच्छा। तीन लोक के ये धणी गुरु आगा अधीन, तीन लोक के भगवान होकर भी गुरु का आगा अधीन थे ये। अच्छा। जब माँ बाप भगवान होंदे ना, हाँ। तो श्री राम भी पाए बैठा रहो और, हाँ। मेरे भगवान तो ये है, गुरु नहीं बनावर। गुरु बनाना आवश्यक है, क्योंकि बिन गुरु वेद पढ़े जो प्राणी, समझ ना सारा ज्ञानी। बिना गुरु मोक्ष नहीं है। बड़े बड़े ऋषि शरीर गाल गए, उनने बताई है भाई, बिना गुरु मोक्ष नहीं है। गुरु मंत्र देगा और गुरु भी पूरा होना चाहिए, ऐसे नहीं है। परमात्मा की वाणी है, मात पिता मिल जाएंगे लख चौरासी मां। अच्छा। और सतगुरु सेवा और या बंदगी, भाई, या फेर मिलणी नहीं है। भाई, जो गधे कुत्ते बनोगे ना तब, इसका बाद है, उसमें भी माता पिता बन जाए। तू कोनी बनता ला बोल, कोई तो मरो वगैरह। बताऊंगा, जो सत भक्ति करेगा ना, वो नहीं करे। मेरी बात सुनो, सत भक्ति करेगा वो नहीं। माता पिता तो उड़े मिलेंगे, जड़ा गधा कुत्ता सूर बनेगा ना, या कहने भाव यो है, गधा कुत्ता सूर बनेगा, उनका ही माँ बाप होवे। मगर भाई, आपां ने गारंटी विश्वास है, इंसान नहीं बनेंगे, सतलोक में जाएंगे, वहां पे गति हो जाती है। परमात्मा ने बता रखी है, उस गीता में भी प्रमाण है भाई। अगर अर्जुन उस सच्चा स्थान पर चला जाएगा, उस सच्चा स्थान पर चला जा, जहां पे जाने बाद साधक मृत्यु लोक में उल्टा नहीं आंदा। अच्छा। तो उस अर्जुन को भी यही ज्ञान दिया था भाई। जो वो तत्वदर्शी संत वो है, 15 का 1 से 4 में बता देगा, ऊर्ध्वमूलम् अधः शाखम्। वो संत रूपी पुरख संत रामपाल जी महाराज ने बताई ना, पूरे विश्व में बड़े बड़े मंडलेश्वर बैठे हैं। कह रहे हैं। भाई, संत रामपाल यो न्यू कहवे है, बोले, "मैं स्वर्ग में जाऊंगा," बोले, "तो हम जाओ कोनी।" न्यू का नाम ले रहे हैं, जो नाम नहीं ले रहे। भाई, सुन तो ले, सुन तो ले। बात सुने, बेरा के यो न्यू का बोला, "हम जाओ," जो नाम ले रहे हैं, वे जाओगे, जो और सारे नरक में जाओगे, ये कोई बात थोड़ी यार है। देश नाम ले लेगा, देश स्वर्ग में चलेगा, इतनी जगह थोड़ी स्वर्ग में है। छोटी बात सुने, ये पृथ्वी पाड़ कीड़ी तै ले हाथी भर रहा है, 84 लाख योनि है। इब यो न्यू कहा, इब सोचण की बात, न्यू कहा, 84 लाख योनियां के नाम गिणा, 84 लाख योनि हर सारे पृथ्वी पर रहने लाग रहे। परमात्मा न्यू कह रहा है, 16 असंख्य कोस की दूरी पे, सुरग भी नीचे रह जा उड़े। 16 असंख्य कोस की दूरी पे कबीर परमात्मा का सतलोक है, जहां पे जाने के बाद मृत लोक में दोबारा आत्मा आंदी कोनी। और स्वर्ग में जानी वापिस आवे है। अच्छा बताओ, हम तो शुरू तै बाप दादा एक बात सीख के, सुरग नरक आड़े या काम करो। आप मामला शुरू या सुने तो हम तारा तो क्या थ्योरी है? अच्छा, एक बात पूछना चाहूँ भाई मैं, ये राम जी ने मानना कि एक बार न्यू पूछिए, राम कृष्ण जी ने मानना, पूछ भाई इनसे। राम कृष्ण से कौन बड़ा? इन्होंने भी गुरु कीन, तीन लोक के वे धणी गुरु आज्ञा दीन, उनने गुरु बनाया, इनने कौन सा गुरु बनाया? पूछ भाई इनसे। गुरु बता भाई को। दादी गोरी ने माना भाई। दादी गोरी के बारे में बताई, तू के बताऊंगा? अब ये इन्होंने के ज्ञान दिया भाई दादी गोरी ने? इन्होंने ये ज्ञान दिया, ज्ञान बता। ज्ञान सारा देख, सांप कीड़ा छूजे या सांप लड़ जे तो उसकी मरण कोन देंदी दादी गोरी। अरे मारे मंत्र गुरुजी देवा ना भाई, मंत्र। थारा कैंसर तै बचाओ तो दादी गोरी, सांप लड़ा बचाओ है। मेरी बात सुने, सांप आला ने भी तार दे हो, सांप आले भी ने मंत्र करके देखो, सांप तो स्यामी कोनी खड़ा हो पावे, लड़ना तो घणी दूर की बात से। सांप लकड़िया होने एक बार मंत्र कहना है, मैं न्यू कहूं डटा है कोनी, गारंटी है। लोभ फिर मारती बता तू। लोभ लग रही। तन्ने क्यों बैठा ठेर? इतनो बता, संत रामपाल जी महाराज, संत रामपाल जी महाराज का नाम दीक्षा, संत रामपाल जी महाराज से नाम दीक्षा ले। मैं यार, मेरे में कोनी वा सामर्थ कि मैं तेरे ती नाम मंत्र बताऊंगा। गुरुजी आप नाम दीक्षा लेनी पड़ेगी भाई। चलूंगा, बिक जाएगा वो सांप। बिक जा, गारंटी लूं हूँ। अरे नहीं कहा तोर भाई, फिर एक बात बता, सरकार गारंटी जा। एक बात बता। गारंटी का काम करे। अरे लो पर लकीर है, गारंटी लेता हूँ। एक बात बता, सरकार ने फिर पकड़या है क्यों भाई? इतना मतलब संत है। अरे मेरी बात सुन, सरकार वाली सुन, 15 केस थे, सरकार ने डूब के मर जाना चाहिए। 15 केस थे, 14 में बाइज्जत बरी हो रहा है, उनने कोनी दिखांदे बाइज्जत बरी हो रहा 14 केसां में, 15वां केस है देशद्रोह मुकदमा। मेरी बात सुनी बे, मनीषा बेबे मारी गई थी भिवानी में, देशद्रोह का मुकदमा ला, पत्रकारां पर के बात, बम ले रहे थे, बम ले रहे थे भाई, माइके ले रहे थे, अपना सच्चाई दिखा रहे थे। तो आड़े जी ने सच्चाई बोली है, आड़े जी ने सच्चाई बोली है, उसकी नुए गांठ बांधी है भाई सरकार ने। यो इब डांडा नोलियाड़ा है, इसने पाखंडवाद के बाद बोल दी। कह रहा कितने ठठेरे उठ रहे, बोले उसको नू कर दे, नू कर दे, उसकी माँ बाण की गाली दे रहे, क्यों भाई? उसका माँ बाण के फालतू अंडे। दिक्कत उन्हें क्या होगी जो धर्म का नाम पर धंधा चला रहे हैं? नहीं तो आम जनता का दिक्कत ना हो जो वे के धर्म ना मानते। नू कह रहा कि भाई, जब भगमा वस्त्र मेरा श्री राम नहीं पहरदा, माँ की कसम, मैं बाबे घणे कूटदा। तो भाई उसने नू नहीं कही, फेक बाबे घणे कूटदा, नू कह रहा कि फेक हंड है ना, तो परमात्मा नू कहा है, गुरु पूरा मिला नहीं, सुनी अधूरी सीख, भगमा वस्त्र डाल के घर घर मांगे भीख। तो भाई परमात्मा ने नू कह रहा कि ये भगमा वस्त्र तई ने साधु ना मानो। और परमात्मा ने एक वाणी बोली है कि वो वाणी को गरीबदास महाराज की। इन्होंने ना, सबसे पहली बात तो इन्होंने स्पिरिचुअलिटी को समझा नहीं है। अच्छा। स्पिरिचुअलिटी होती क्या है? हिंदू धर्म को इन्होंने समझा नहीं है। हाँ। अभी तक इन्होंने वेदों की, पुराणों की कोई बात नहीं की। ठीक है, अगर स्पिरिचुअलिटी इन्होंने समझी होती तो सबसे पहले इन्होंने बात की श्री शिव जी राम जी की। हाँ। अब उनको भगवान मानते हैं, फिर ये बात कर रहे हैं कि हॉस्पिटल क्यों है? हाँ। यानी ये खुद के पॉइंट में खुद ही कॉन्ट्राडिक्शन कर रहे हैं। हाँ। यानी कि अगर भगवान होता तो वो बीमारी नहीं काट सकता, अगर इनका भगवान बीमारी नहीं काट सकता है। हाँ। और काटे बंधन विपत में कठिन कियो संग्राम, हाँ। चीन्हो रे गुरु प्राणिया जो गरुड़ पढ़ो के राम। इब न्यू बता, विपता में यो श्री राम है उड़ै लाखबास में फंस्या था, उड़ै गरुड़ नै काटे थे। इब तू न्यू बता, श्री राम का भगवान हो गया वो गरुड़? उसका सेवक था, उन्नै बुला के गरुड़, फिर तो उसका भगवान गरुड़ हो गया श्री राम का। फिर परमात्मा यही बतावै है, समुंदर पाट लंका गया, सीता का भरतार, अगस्त ऋषि सातवां नै पी गया, इनमें कौन करतार? अगस्त ऋषि इसा होया था, सातूं समुंदर एक घुट में पी गया था, श्री राम 3 दिन ती घुटने पाणी में खड़ा रहा। अरे श्री संत रामपाल जी महाराज नै छोड़ो थम एक बार। अगस्त ऋषि था, उस गेल्या तुलना करूं हूं मैं श्री राम की। इब तू न्यू बता, चीन्हो रे प्राणिया, इब थम न्यू बताओ, अगस्त ऋषि बड़ा होया, सातूं समुंदर पी गया अर समुंदर में 3 दिन ती श्री राम न्यू खड़ा रहा। उनमें कौन बड़ा? कोनी है। इब तू न्यू बताओ, सात समुंदर पीणिया होया के घुटने पाणी में 3 दिन ती खड़े होणिया होया? बता इब बड्डा कौन होया? बड़ा हिसाब तो नहीं होया करते भी, बड़ा पे रहवा था, पदवी का हिसाब तो उन हिसाब। हाँ, भाई, बात सुन, देख, जद ओड़ै बरवाला यू पकड़या गया ना, संत ओड़ै पकड़या गया, तो फायरिंग करी गई थी, सुणे, ओड़ै सरकार नै फायरिंग करी गई थी, क्या खातर करी गई थी फायरिंग, बता भाई। फायरिंग करी थी, मेरी बात सुणी तू, छोटी बात सुणिए। 600 साल पहले कबीर साहब आए थे, सिकंदर लोधी राजा था। अरे ले बाबा। 600 साल पहला भाई जिया करता, उसके बारे में बताओ। तो भाई, मेरी बात सुन, ऐसी बात है ना, तो मेरी बात सुन, मिथ्या बात नहीं करे करते, बात सुन एक बार, मेरी बात सुन। तो 600 साल पहले कबीर साहब आए थे, सिकंदर लोधी राजा, इतिहास गवाह, सिकंदर लोधी राजा दिल्ली का सम्राट था, उसका शेख तक की पीर था। उसने झूठी चिट्ठी डाली थी, कबीर भंडारा करेगा। कबीर साहब ने 18 लाख व्यक्ति झोपड़ी में बैठ के जमा दिए थे। कबीर साहब का गेल्या 52 बदमाशी करी थी उसने। गंगा दरिया में बेड़ी लाके, हथकड़ी लाके गंगा दरिया में डाल्या था, तोप के गोले छोड़ दिए थे। अच्छा। बाल बांका कोनी होया। वो प्रकरण 2006 में संत रामपाल जी महाराज पर गोली चलाई, संत रामपाल जी महाराज पर गोली चलाई गई, 2014 में चलाई गई। ना तो संगत का बाल बांका होण दिया, ना खुद का होण दिया। यो भगवान ही तोड़ के सौदा है, सोच के देखो। बंदी छोड़ सतगुरु रामपाल जी भगवान। के कह रहे हैं ये? ठीक कह रहे हैं। सत साहिब सारा ने भाई, बात ये है, सारा देवता आपकी यहाँ सही है। ठीक है। जैसा जिसमें भक्ति का फल है, वो उतना ही लाभ दे सकता है। ठीक है। अब हमें देखना है, अब ये देवता कितने की लाभ देते हैं। हाँ। और इससे ऊपर की शक्ति वो कितना लाभ देती है। हाँ। इसकी तुलना में जिस तरह घर में डिग्गी में पानी है, वो सोचना भी है, अपना पानी कितने दिन यूज कर सकते हैं, और एक उससे बड़ी डिग्गी कितने दिन यूज कर सकते हैं, और एक समुद्र हो मीठा, उसको हम कितने दिन यूज कर सकते हैं। इसी तरह ये भक्ति है। देवता भी लाभ देते हैं, ऐसी बात नहीं है। हमारे सतगुरु देव जी कहते हैं, भई देवता भी लाभ देते हैं। ये अच्छे जीव है, अच्छी भक्ति करके अपने देवलोक में देव स्थान प्राप्त किया इन्होंने। हमें इनके शास्त्र अनुकूल साधना देखनी है, जो संत जी ने, संत रामपाल जी महाराज जी ने दिए, हमारे शास्त्रों से गाइडलाइन दिखाकर, चार वेदों से, छह शास्त्र, 18 पुराण, 11 उपनिषद, बाइबल, कुरान शरीफ, गुरु ग्रंथ साहिब। अब हम सोचते हैं भई इनसे क्यों माने, भई गीता, बाइबल, कुरान शरीफ को कौन माने भाई? तो हम उन संतों का भी सहारा लेना पड़ेगा जिन संतों को भगवान मिले थे। उनमें से आदरणीय नानक देव, दादू साहिब, मलूक दास। तेरी बात मान गए जी आप। हाँ जी भाई साहब, के खोदा तो? भाई नू कहूँ था मैं, रावण तो सारे जानते होंगे, रावण तो सारे जानते होंगे। 33 करोड़ देवी देवता रावण ने बांध के रखे थे, गांठ बांध रखी थी कैद में, कि वो भगवान कौन थे के? इब नू कहोगे, वो बताइए। के क्या था ना ये? नहीं, बेरा की बात है भाई साहब। सारे बांध के रखे थे, कौन के रखे थे? वो तो फिर महाकाल शिव जी के बहुत बड़े भगत थे। शिव जी भी बांध के घेर दिया उसने तो। शिव जी कौन बांधा था? 33 करोड़ में सारे आगे थे मेरा भाई। परमात्मा बताते, सन्यासी शिव को भजै, शिव का धरते ध्यान, शिव के ऊपर और है उसने कर प्रणाम। कैलाश पर्वत पर शिव जी ध्यान अवस्था में बैठा है, ध्यान अवस्था में बैठा, तपस्या बैठा है, तपस्या वो बैठेगा जिसने भगवान तै समाधि पहुंचानी होगी। शिव जी खुद तपस्या बैठा है भाई साहब, वो भगत आला कार्य खुद करे है, तो परमात्मा उससे भी ऊपर है भाई, उससे प्रणाम करना तो भगवान मिलेगा, ऐसे नहीं है भाई, मिथ्या बात करना। के कह रहे हो? भाई, यो नू कह भाई भगत सिंह है यार, संत, यो मतलब इनकी वाह करे है। हाँ, कोई भगत सिंह। चलो मेरे भाई, अपनी विचारधारा भाई, कमेंट बता दो, जय जवान, जय किसान। बंदी।